आई जब भैया हमरा सबके छोट भाई लड़का रवि कुंवर, उहे मिजाज, उहे कुर्ता, उहे पगड़ी, उहे जगह का करब सभे एकरी एके जगह सीमित हो गई बा जीवन ना, एके नहीं रहे के बा। आई जब फिर एगो कोरोना पर हमार मित्र उहे हृदय सखा राजा राजेश तिवारी जी के भाव बा, वे कुछ सुनावा तनी का कोई जाओ कोरोना इहे करते बा। ये पूरा दुनिया थाम ही गइल बा, है वो पूरा दुनिया थाम ही गइल बा, ये एगो वायरस के कहर से। अरे पूरा दुनिया थाम ही गइल बा, एगो ई वायरस के कहर से। ई कोरोनावा साला, अरे ई कोरोनावा साला, ई निकले न देत ई बड़ुए घर से। ई कोरोनावा साला, ई निकले न देत बड़ुए घर से। ई कोरोनावा साला, ई निकले न देत बड़ुए घर से। ई कोरोनावा साला, काम धंधा ठप हो गईल, ई रोज लागत घाटा हो। घर भइल बा जेल के जैसन, मरले बा सन्नाटा हो। हो अरे काम धंधा ठप हो गईल, रोज लागत घाटा हो। घर भइल बा जेल के जैसन, मरले बा सन्नाटा हो। सोच सोच के जीव घबराता है, अरे सोच सोच के जीव घबराता कि कहिया खत्म होई जोर से। अरे सोच सोच के जीव घबराता कि कहिया खत्म होई जोर से। ई कोरोनावा साला, ई कोरोनावा साला, ई निकले न देत बड़ुए घर से। ई कोरोनावा साला, ई निकले न देत बड़ुए घर से। अंतिम में कैसे भावा समझे के बा। जीवन के नैया मोर भैया, आरे पड़ल बा मझधार में। ऐसा लागे जैसे कि मेढक समझेला ई नार में। ई भाव बा जैसे मेढक इनार में समझेला कि हमार दुनिया हिम बा, उहे हमनियों की जिंदगी हो गई बा, मैं दुनिया घर में हो गए भैया। हाँ कि जीवन के नैया मोर भैया, पड़ल बा मझधार में। ऐसा लागे जैसे मेढक समझेला ई नार में। ही राजा राजेश रोजे को हसू, ही राजा राजेश रोजे को हसू, ई बतिया रवि कुंवर से। अरे राजा राजेश रोजे को हस हो, अरे राजा राजेश रोजे को हसू, यह बतिया रवि कुंवर से। कि कोरोनावा साला, ई कोरोनावा साला, ई निकले न देत बड़ुए घर से। ई कोरोनावा साला, ई निकले न देत बड़ुए घर से। कि सारा दुनिया थाम ही गइल बा, सारा दुनिया थाम ही गइल बा, एगो वायरस के कहर से। ई कोरोनावा साला, ई कोरोनावा साला,
ई निकले न देत बड़ुए घर से ई कोरोनावा साला ई निकले न देत बड़ुए घर से ई कोरोनावा साला निकले न देत बड़ुए घर से। कैसन विचार रहल भैया का ऐसा लागत बताइब सब। जय माता दी।